हैलो दोस्तो, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? अज्ज तुसेंगी अस लौह्के जेह् ब्लॉग बिच अस तुसेंगी इन्नियां शैल शैल जगह दसगे। एह् साढ़ियां जेह्ड़ियां गड्डियां न, अज्ज अस जा करदे आं तुसेंगी बड़ा गै शैल इक जगह दस्सने बास्तै। एह् साढ़े भ्राऽ होर, साढ़े फाइटर राइडर मैन पवन जी, केह् हाल चाल ऐ तुं'दा? ठीक ओ? अज्ज कुत्थै जाना फिर तुसें? आर एस पुरा। आर एस पुरा जाना ऐ, बार्डर दिक्खने गी सुचेतगढ़ दा। ते पैह्ली गड्डी एह् ऐ ते दोस्तो, दूई गड्डी साढ़ी एह् ऐ। हून अस लग्गे आं निकलन इत्थुआं सिद्धे सुचेतगढ़, तुसेंगी बार्डर दस्सना। एह् दूए साढ़े राइडर मैन होर, एह् साढ़े सुनील परियार जी। परियार जी, केह् हाल चाल ऐ? बहुत बढ़िया। ठीक ठाक ओ? बढ़िया। ब्लॉग बिच औना चांह्दे ओ तुस बी, डोगरी ब्लॉग बिच? हां जी, हां जी। ते एह् साढ़े राइडर मैन, ते अस चले आं हून, ते मिलने आं तुसेंगी। बने दे र'वेओ साढ़े कन्नै यूट्यूब चैनल उप्पर। अस जा करदे आं सुचेतगढ़ बार्डर, ते असें सोचेआ की ना अज्ज तुसेंगी अस ब्लॉग बिच लौह्का हारा अस बार्डर दसचै। बड़ा शैल बार्डर ऐ, ते अस लग्गे आं निकलन हून। एह् साढ़ी ठिकाना ऐ, ते बने दे र'वेओ। एह् साढ़े भ्राऽ होर, ठीक ऐ। इत्थै बड़ा गै जाम लग्गे दा हा, ते एह् जाम लग्गे दा ऐ निग्गर स्हाब कन्नै। फ्ही अस इत्थै पुज्जे, फ्ही असें इत्थै तेल भराया पेट्रोल पंप पर, ते तुस दिक्खी सकदे। एह् पेट्रोल पंप ऐ, ते असें इत्थै तेल भराया। एह् ऐ आर एस पुरा दा पेट्रोल पंप ऐ। फ्ही अस पुज्जी गे दोस्तो, एह् आर एस पुरा दा बस स्टैंड ऐ। असें आखेआ चलो एह् बस स्टैंड गे अस, चक्कर शक्कर लाया। एह् तुस दिक्खी सकदे अटल बिहारी वाजपेयी बस स्टैंड आर एस पुरा। ते अस आर एस पुरा खड़ोते थोह्ड़ा चिर, फ्ही असें दिक्खेआ इत्थै सैंतरे सूंतरे हे, बड़ा शैल लग्गेआ। ते एह् हून एह् इत्थै तुस दिक्खी सकदे, एह् आटो स्टैंड ऐ। काफी सारा इत्थै दिक्खो, मती गै शैल जेह्कड़ी मार्केट बनी दी ऐ, एह् बी तुस दिक्खी सकदे। ते साढ़े भ्राऽ होर अग्गें खड़ोते दे न ते में थोह्ड़ा पिच्छें आया हा। में आखेआ चलो तुसेंगी अस बस स्टैंड दस्सी लैन्ने आं, अंदर अस नेईं जाई सके, साढ़े कोल टाइम नेहा। ते हून एह् दिक्खी सकदे तुस, अस इत्थै खड़ोते दे आं ते साढ़े वीर हुंदा इंतजार करा ने आं। साढ़े वीर होर आवा दे न, जिंदा नांऽ ऐ पवन भगत होर, ते ओह् पिच्छें रेही गे ते अस अग्गें आई गे। एह् जेह्ड़ी, एह् अंदर गी मार्केट जंदी ऐ, एह् तुस दिक्खी सकदे, एह् पूरी मार्केट जेह्ड़ी आर एस पुरा गी जंदी ऐ। ते एह् अस इत्थै खड़ोते दे, इत्थै एह् दिक्खी सकदे तुस, साढ़ी गड्डी ऐ, अस इत्थै लाई फिर, ते इत्थुआं हून अस खड़ोते दे आं, थोह्ड़ा हारा इंतजार करा ने आं। वीर होर बी आवा दे न इक आर एस पुरा दा। कि अस इत्थुआं आर एस पुरा दा निकली गे ते एह् असें कि इ'नेंगी रक्खी ओड़ेआ, तुस सैंटर बिच र'वो। एह् थोह्ड़े बल्लें बल्लें टुरदे न ते एह् थोह्ड़ी रांग साइड चली गे न, एह् साढ़े रांग साइड चली गे थोह्ड़े। ते एह् अस जा दे। फाइनल जेह्ड़े अस पुज्जी गे सुचेतगढ़ बार्डर। एह् तुस दिक्खी सकदे सुचेतगढ़ दा एरिया। एह् पूरा एरिया तुसेंगी अस दस्सन जा करदे आं। एह् अस पुज्जी गे। एह् इत्थुआं दी जेह्ड़ी तुस पार्किंग दिक्खी सकदे ओ, एह् पार्किंग ऐ। चली पे बार्डर आह्ली साइड ते बल्लें बल्लें जन्ने आं ते तुसेंगी अस दस्सने आं एह् बार्डर दा एरिया पूरा। एह् इत्थुआं दी पार्किंग। एह् दिक्खी सकदे, डिलीशियस। एह् आई गेआ बार्डर आउटपोस्ट। एह् दिक्खी सकदे, BSF, India first line of defence। एह् तुस दिक्खी सकदे। एह् आई गेआ इत्थुआं असेंगी हून साढ़ी, अस पुज्जी गे इत्थै ते साढ़ी चैकिंग होआ दी। एक आधार कार्ड तो हो जाए, तीन चार बंदे हो जाते हैं। ठीक है। ते एह् साढ़े वीर होर हे ते लाइन च लग्गना पौना हून असेंगी। एह् आई गेआ, thanks for visit. चैकिंग होआ दी, एह् तुस दिक्खी सकदे, एह् चैकिंग करा दे बीएसएफ आह्ले। फ्ही असेंगी इत्थै रोकी ओड़ेआ। इत्थै हून साढ़ी चैकिंग होआ दी, एह् तुस दिक्खी सकदे, बिल्कुल रूल गी फालो करना। बड़ा दुख दी गल्ल होई थोह्ड़ी, साढ़ियां हेलमेटां नेईं जान दित्तियां अंदर। एह् साढ़ियां हेलमेटां हियां ते हून अस जा ने आं परतियै बापस हेलमेटां रक्खने गी। एह् दिक्खो, साढ़ियां दो हेलमेटां हियां, आखा दे हेलमेटां अंदर नेईं जानियां, हेलमेटां कुतै होर रक्खियो। हून अस जा ने आं हेलमेटां कुतै होर रक्खने गी, क्योंकि साढ़े कोल बाइकां न, मोटरसाइकल। ते हून दिक्खने आं कोई हीला, अगर हीला लब्भी जा सगुआं चंगी गल्ल ऐ, ते अस देई ओड़ने आं कुसै गी। ते थोह्ड़ा अफसोस होई गेआ, आखा दे नेईं जान देना तुसेंगी अंदर, असेंगी बाह्र कड्ढी ओड़ेआ। बाह्र कड्ढने दा रीजन एह् हा, एह्, हां जी, बोलो, बोल, बोल, केह् जुगाड़ ऐ? गाड़ी की डिक्की खोलनी है। हाँ। हेलमेट की जेब वाली नीचे फंसानी, उसमें फंसानी है, फिर हेलमेट की डिक्की बंद करनी है। नहीं, ये एक तो हो जाएगी ना। दो, तीन, चार लग जाएंगे उसमें। तेरी बाइक में है? वो है ना मेरी बाइक में। चल फिर करते हैं कुछ हीला। चल जल्दी चल फिर। यार रुक जा, तुझे क्या हो? बैग वाली बात है। ते एह् हून साढ़ियां गड्डियां लग्गी दियां न, ते हून अस इत्थै लगे आं कोई जुगाड़ करन, देसी जुगाड़ करना पौना हून इत्थै, कुछ लानी पौनी ऐ असें कोई स्कीम। एह् ऐ 2585 गड्डी दा नंबर चेता निं ऐ तुगी? यार क्या हुआ? मैं भी मौजू ले रहा था। मौजू, मेरा मौजू लेइयै केह् लैना तूं? अच्छा, एह् साढ़े बीर होर खोला दे हून डिक्की, आखा दे कोई देसी जुगाड़ लाना असें। अच्छा, मेरी बात सुन। हाँ। पहले बैंक से ना। पावर बैंक कोह्दे कोल ऐ? वो भाई। पावर बैंक मिगी देई ओड़। वो तुम डालो। एक डाटा केबल ले लो। हाँ, डाटा केबल ते पावर बैंक पासै देई ओड़ मिगी। ये वाली भी लो। इक गै दे, एह् आह्ली, मेरे आह्ली दे तूं छड़ी। मतलब ये भी रख लो आपको उसमें। नेईं, इक इक पौनी ना, दो निं चाहिदी मिगी, इक देई ओड़ मिगी, क्योंकि एह्दे लेन देङन पावर बैंक। साढ़ी जेह्ड़ी एह् वेरिफिकेशन पूरी कंप्लीट होई गेई ऐ, इत्थुआं असेंगी हून जान दित्ता बाह्र। एह् साढ़ी वेरिफिकेशन कंप्लीट कीती ते हून अस जा करदे आं। एह् तुस दिक्खी सकदे बिल्कुल बार्डर दा एरिया, एह् आई गेआ सुचेतगढ़ बार्डर। एह् दिक्खी सकदे तुस, इत्थै जेह्ड़ी ऐ परेड होंदी ऐ। एह् पूरा बार्डर सिक्योरिटी फोर्स आह्लें दा पूरा जेह्कड़ा बने दा ऐ, पूरे गेट बने दे न। एह् तुस दिक्खी सकदे ओ दोस्तो, सज्जनो, मित्रो। ते अस जा करदे आं हून अग्गें। एह् तुस दिक्खी सकदे, जनता बी दिक्खी सकदे, किन्ने लोक न, किन्ना रश पेदा इत्थै, ओह् बी तुस दिक्खी सकदे ओ मेरे भैनो भ्रावो। ते एह् आई गेआ। बीर, कुर्सी लाओ, बेही जाओ कुतै। अग्गें जाना बार्डर पर, मैं क्या करना? अग्गें जाना ऐ बार्डर पर? एह् आखा दे असें बार्डर उप्पर जाना ऐ ते अस जाने दी कोशिश पूरी करा करदे आं। अस पूरा तुसेंगी बार्डर दसगे। सुनील गी फोन कर। हां, चले गए हैं आपके वो। एह् तुस दिक्खी सकदे, हून अस जा दे आं बार्डर आह्ली साइड। एह् तुस दिक्खी सकदे, हून इत्थै कुछ चिरे बाद जेह्कड़ी ऐ सज्जनो, परेड शुरू होनी ऐ 4, 4:30 बजे दे बिच बिच। एह् तुस दिक्खी सकदे, एह् दिक्खी सकदे, एह् पूरा बार्डर ऐ। हून असें अग्गें जाना ऐ, अग्गें जाने दी कोशिश अस पूरी करा करदे आं। एह् आई गेआ पूरा बार्डर। Visitor time. एह् आई गेआ, एह् दिक्खी सकदे तुस, एह् पूरा बार्डर ऐ। हून अस एल्लै, पवन वीर, अस कुत्थै पुज्जी आं? ओह् सुचेतगढ़ पाकिस्तान दा बार्डर ऐ, ओह् सामनै तुस दिक्खी सकदे, ओह् पाकिस्तान ऐ। ते एह् अस हिंदुस्तान च, एह् पाकिस्तान ऐ, एह् सामनै। ते हून अस अग्गें जा करदे आं, बिल्कुल जेह्ड़ा बार्डर दे लागै जा करदे आं। अस तुसेंगी पूरा दस्सने दी कोशिश करगे। एह् आई गेआ पूरा, एह् साढ़े भ्राऽ होर खड़ोते दे न इत्थै, एह् डिस्कशन करा दे सुनील परियार होर। हां जी, चलो चलो फिर जल्दी चलो, चला जा। बढ़िया बोला आपने, बढ़िया, बहुत बढ़िया बोला। एह् आई गेआ पूरा बार्डर। एह् बिल्कुल अस बार्डर दे लागै पुज्जी गेदे आं। एह् तुस दिक्खी सकदे। एह् दिक्खी सकदे, एह् आई गेआ पूरा, एह् आई गेआ दोस्तो बार्डर। एह् अस तुसें बिल्कुल बार्डर दे लाग्गे, बिल्कुल एह् तुस दिक्खी सकदे, एह् पूरा एरिया। सर, वीडियो बना रहे हैं क्या? वीडियो मत बनाइए। थोह्ड़ी वीडियो बनाना मना करी दित्ती गेई ऐ, फिर बी असें पूरी कोशिश कीती ऐ, फिर बी वीडियो बनाई ऐ असें। असेंगी मना कीता, फिर बी असें कोशिश करा करने आं। দেখো পাপা, চল, আরে, দেখ, পাপার দিকে দেখ। আমার দিকে দেখ, আমার দিকে দেখ মানু। দেখ। এইদিকে। एह् दिक्खी सकदे बीरा पूरा तुस। एह् पूरा तुसें दिक्खेआ ते अस आए पुज्जियै। फिलहाल तुस दिक्खी सकदे, एह् सुचेतगढ़ बार्डर दा एरिया ऐ। अस बिल्कुल बार्डर दे लाग्गे पुज्जी गेदे। एह् तुस दिक्खी सकदे, एह् जेह्ड़ा तुस मेरे पिच्छे दिक्खा करदे ओ, एह् पूरा बार्डर ऐ। बिल्कुल अस बार्डर दे क्लोज आई गेदे आं, नजदीक आई गेदे आं, बिल्कुल कोल आई गेदे आं, तुस दिक्खी सकदे। ते एह् साढ़े जेह्ड़े भ्राऽ होर न साढ़े, एह् सुनील बीर होर, एह् साढ़े जेह्ड़े दोस्त सज्जन मित्तर भाई साढ़े कन्नै आए दे न, एह् तुस दिक्खी सकदे। अस फिर बी कोशिश करगे, तुस दिक्खी सकदे। अग्गें जा करदे आं, अग्गें जाइयै तुसेंगी अस पूरा दस्सने दी अस कोशिश करगे। जित्थें तक्कर असेंगी परमिशन थ्होग, अस उत्थें तक्कर तुसेंगी जरूर दसगे। एह् तुस दिक्खी सकदे, बिल्कुल अस बिल्कुल बार्डर दे लाग्गे आं, बिल्कुल बार्डर दे कन्नै। जिसका होगा चलते रहो। तुस दिक्खी सकदे। गेट बंद होने वाला है 10 मिनट में। एह् तुस दिक्खी सकदे, एह् तुस दिक्खी सकदे, एह् आई गेआ बिल्कुल बार्डर। जेह्ड़ा तुस दिक्खी सकदे, एह् आई गेआ पाकिस्तान दा बार्डर। एह् पूरा जूम आई गेआ, जूम कीता कैमरा। एह् अस बिल्कुल इत्थै आई गेदे आं। असेंगी हून गेट बंद होई गेआ, असेंगी बोली ओड़ेआ कि गेट बंद होई गेआ हून, ते हून अस बापस जा करदे आं। आ करदे आं बापस। ते जेह्ड़ा अस बार्डर उप्पर गेदे हे, हून इत्थै कुछ चिरै बिच जेह्ड़ी ऐ परेड शुरू होने आह्ली ऐ, ठीक ऐ। ते एह् अस पुज्जी गे आं बिल्कुल, अस जीरो लाइन उप्पर गेदे हे। एह् आई गेआ। ये पिक्चर भी ले सकते हैं ना? साइड है। साइड भी है। साइड तो वो ऊपर होगा। एह् आई बिल्कुल जीरो लाइन। इत्थै असें इ'नें फोटो शोटो खचाए। फोटो खचाने दे बाद फ्ही अस चली गे बापस अंदर। बड़ा शैल लग्गेआ असेंगी इत्थै आइयै। एह् तुस दिक्खी सकदे, एह् आई गेआ जी, एह् पूरा दिक्खी सकदे। 100 से लेके ना 110। जय हिंद, जय भारत। वो पिच्छे, अभी हम बड़ी पिकअप अच्छी है भाई, मजा आता है ना, मजा आ रहा है गाने में। हाँ, इधर से, इधर से। जा तो रहे हैं यार। क्योंकि आज प्लेन नहीं आया यहाँ पे। तो उन लोगों को भी पता चलना चाहिए कि हाँ, वाकई में यहाँ पे ट्रेन चल रही है। भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जिस जिसने बोला, उन लोगों के लिए बहुत बहुत धन्यवाद, और जिसने नहीं बोला, उन लोगों के लिए और बहुत बहुत धन्यवाद। तो इसी क्रम में एक देशभक्ति गीत लेकर आए हमारे कलाकार मिस्टर किशोर कुमार। तो एक बार जोरदार ताली हमारे कलाकार मिस्टर किशोर कुमार जी। Thank you. यहाँ बैठ जाना ना। Thank you. एक बार जोरदार तालियां हमारे म्यूजिशियन के लिए, जिसके बिना एक कलाकार कुछ नहीं होता। तो मेरी आप सबसे विनती है, देशभक्ति गीत के दौरान अगर आपकी हल्की हल्की तालियों का साथ मिलेगा तो ये कलाकार के लिए हौसला अफजाई होती है। तो मैं उम्मीद करता हूँ, देशभक्ति गीतों के दौरान आपकी तालियां रुकनी नहीं चाहिए। लास्ट में हम आपको देशभक्ति गीतों पर डांस भी कराएंगे। सरहद के पास आकर किस्मत वालों को मौका मिलता है डांस करने का। लास्ट में हम आपको डांस भी कराएंगे। तो सारे तैयार हैं डांस करने के लिए? जी, thank you. हाजरीन, आए हुए मेहमानों से एक गुजारिश है, बस अभी हमारी चंद ही सेकंडों में परेड शुरू होने जा रही है, तो अपना अपना स्थान ग्रहण करें। धन्यवाद। और एह् तुसें दिक्खेआ मज़ा, किन्ना शैल लग्गेआ दोस्तो। ते हून कुछ चिरै बाद परेड शुरू होने आह्ली ऐ ते असें कोशिश कीती ऐ कि थल्लै जाइयै तुसेंगी अस पूरा दस्सने दा प्रयास करगे, पूरी कोशिश करगे दोस्तो। ते तुस दिक्खी सकदे। और एह् तुसें दिक्खेआ मज़ा, किन्ना शैल लग्गेआ दोस्तो। ते हून राष्ट्रीय सर्वोच्च के सामने आप एक अपनी मर्जी महिला चाहती हैं। आप सभी को बताना चाहती हूँ कि इस टोली का नेतृत्व कर रही है महिला रक्षक सुचित्रा कुमारी। जोरदार तालियों द्वारा इनके जज्बे को सलाम करें। इस टोली के सम्मान में चंद पंक्तियाँ कहना चाहूंगी। हम आजाद हैं, ये आजादी कभी छीनने नहीं देंगे। तिरंगे की शान को कभी मिटने नहीं देंगे। कोई आंख भी उठाएगा तो हिंदुस्तान की तरफ, उन आंखों को भी दुनिया देखने नहीं देंगे। अपना स्थान ग्रहण करती महिला ध्वज टोली, पुनः जोरदार तालियों द्वारा इनका मनोबल बढ़ाएं। महिला ध्वज टोली के बाद अब आपके समक्ष आने को तैयार परेड का महिला पायलट दस्ता। आप सभी अपना ध्यान परेड प्रांगण के मुख्य द्वार पर ले जाएं। शानदार मार्च पास्ट का मुजाहिरा करते हुए महिला रक्षक गगनप्रीत कौर और महिला रक्षक बिंदु मल्होत्रा परेड पर आगे बढ़ते हैं। जोरदार ताली बजाएं कि हौसला अफजाई करें। थिएटर की वीरांगनाओं के लिए चंद पंक्तियां। कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है। स्मार्ट मार्चिंग का यह अद्वितीय प्रदर्शन दर्शकों के दिलों को मंत्रमुग्ध करता हुआ। महिला पायलट अपने निश्चित स्थान की ओर बढ़ती हुई, आपसे पुनः अनुरोध कि जोरदार ताली द्वारा इनका मनोबल बढ़ाएं। अब आपके समक्ष आते हुए बीएसएफ के दो वीर कमांडोज, आरक्षक तरुण घोष और आरक्षक राकेश धनवाड़िया। चुस्त और दुरुस्त कदमों से कदमताल करते हुए परेड प्रांगण में प्रवेश किया। इनके कदम इनकी कुशलता और दक्षता के परिचायक हैं और अपने इन्हीं गुणों की वजह से ये किसी भी विषम परिस्थिति में अपना 100% देने के लिए सदैव तत्पर रहते हैं। इसलिए ये कमांडोज न केवल हमारे बल की, अपितु देश की भी आन, बान और शान है। इनके लिए चंद पंक्तियां मुझे याद आ रही हैं। फना होने की इजाजत ली नहीं जाती, फना होने की इजाजत ली नहीं जाती, ये वतन की मोहब्बत है जनाब, पूछ के की नहीं जाती। जोरदार तालियों से इनके जज्बे को सलाम करें। कमांडो दस्ते के आगमन के उपरांत अब आपके समक्ष आने को तैयार परेड का पायलट दस्ता। आप सभी अपना ध्यान परेड प्रांगण के मुख्य द्वार पर ले जाएं। आरक्षक प्रीतम घोष और आरक्षक अश्विन हरि कुमार परेड प्रांगण में प्रवेश करने को तैयार। Skills are now of marching operation. जोरदार ताली बजाएं कि हौसला अफजाई करें। इनके जोश और जज्बे को सलाम करते हुए मैं कहना चाहूंगी, जिन्हें अकेले चलने के हौसले होते हैं, जिन्हें अकेले चलने के हौसले होते हैं, एक दिन लेकिन उन्हीं के पीछे काफिले होते हैं। पायलट प्रांगण में अपना स्थान ग्रहण करते हुए पुनः जोरदार तालियों द्वारा इनकी हौसला अफजाई करें। अब आपके सामने प्रस्तुत होने जा रही है रिट्रीट सेरेमनी की मुख्य परेड। आप सभी पुनः अपना ध्यान परेड प्रांगण के मध्य ले जाएं। आज के इस भव्य परेड के परेड कमांडर श्री नईम मलिक, असिस्टेंट कमांडेंट 165 बटालियन। जोरदार तालियों द्वारा इनका मनोबल बढ़ाएं। इनके जोश और जज्बे को सलाम करते हुए मैं कहना चाहूंगी, जिगर वालों का डर से कोई वास्ता नहीं होता, जिगर वालों का डर से कोई वास्ता नहीं होता। हम कदम वहां रखते हैं जहां कोई रास्ता नहीं होता। एक बार फिर जोरदार तालियों द्वारा इनके प्रदर्शन की सराहना करें। परेड कमांडर प्रांगण में अपना स्थान ग्रहण करने के पश्चात अब आपके समक्ष आते हुए परेड 2IC sub inspector Manju Sherawat. जोरदार तालियों द्वारा इनका मनोबल बढ़ाएं। आंखों में इंद्रधनुषी सपने संजोए हुए, हर मैदान फतेह करने का जज्बा दिल में लिए हुए, आगे बढ़ती हमारे सीमा सुरक्षा बल की बहादुर वीरांगना। एक बार फिर जोरदार तालियों द्वारा इनका मनोबल बढ़ाएं। अब आपके समक्ष प्रस्तुति देने के लिए तैयार बीएसएफ की वॉर टीम। आप सभी अपना ध्यान परेड प्रांगण के मध्य ले जाएं। वॉर टीम के रणबांकुरे आरक्षक तानाजी पवार, आरक्षक बंडी कुमार और आरक्षक सूर्य प्रकाश 303 राइफल से करतब दिखाते हुए। एक सैनिक का सच्चा साथी उसका हथियार होता है। गहन प्रशिक्षण, कठिन और निरंतर अभ्यास के बाद एक जवान अपने हथियार में इतना दक्ष हो जाता है कि वह उससे कोई भी कर्तव्य निभा सकता है। मैं पहले भी इतना तगड़ा नहीं घुमा सकता, एक गंदा घुमा रहा हूँ। कुत्ता आ गया ब्रेक में। हाथ मुड़ी। पतैया लग रहा है। आ गया, आ गया। ब्लैक कमांडो का ब्लैक डॉग। यह कोई एक दिन, एक सप्ताह या एक महीने की तैयारी से संभव नहीं है। इनकी कुशलता से प्रभावित होकर मैं कहना चाहूंगी, तारीफ की चाहत तो नाकाम लोगों की फितरत है, काबिल लोगों के तो दुश्मन भी कायम है। एक बार फिर जोरदार तालियां हमारी वॉर टीम के लिए। वॉर टीम के प्रदर्शन के बाद आप पुनः अपना ध्यान परेड प्रांगण के प्रवेश द्वार पर ले जाएं। आप देख सकते हैं, आज की परेड का मुख्य दस्ता आपके समक्ष आने के लिए बिल्कुल तैयार है। इनके मार्च पास्ट को जोश से ही आप इनकी कर्तव्यनिष्ठा और अनुशासन स्तर का अंदाजा बखूबी लगा सकते हैं। आप सभी को बताना चाहती हूँ कि इस परेड दस्ते का नेतृत्व कर रहे हैं मुख्य आरक्षक शिवनंदन सिंह। जोरदार ताली से इनके हौसले को सलाम करें। युवा जुनून कुछ नया कर दिखाने का, जोश आगाज को अंजाम तक पहुंचाने का, हौसला नामुमकिन को मुमकिन बनाने का और संकल्प देश को सर्वोच्च शिखर पर ले जाने का। आज इसी संकल्प के साथ परेड दस्ता इस कोने में अपना स्थान लेने के लिए आगे बढ़ता हुआ। जोरदार तालियों से इनकी हौसला अफजाई करें। जैसा कि आप देख रहे हैं, परेड का मुख्य दस्ता इस प्रांगण में अपना स्थान ले चुका है। आप सभी पुनः अपना ध्यान परेड प्रांगण के मध्य ले जाएं। राष्ट्रीय ध्वज उतारने की प्रक्रिया में सबसे पहले आपके समक्ष आते हुए आरक्षक रोहन दत्ता और आरक्षक मनोहर लाल। जोरदार तालियों से इनकी हौसला अफजाई करें। इतनी सी बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना। लहू देकर जिसकी हिफाजत की है हमने, उस तिरंगे को आंखों में बसाए रखना। अब इस परेड का एक और महत्वपूर्ण अंग, ध्वज रक्षक टोली। आप सभी अपना ध्यान परेड प्रांगण के मुख्य द्वार पर ले जाएं। राष्ट्रीय ध्वज रक्षक टोले, चुप। आप देख सकते हैं कि ध्वज रक्षक टोली परेड प्रांगण में प्रवेश लेते हुए, जिसकी कमान संभाले हुए मुख्य रक्षक बलजीत सिंह। इस टोली के जोश और जज्बे को देखते हुए इनके सम्मान में चंद पल। प्रक्रिया में सबसे पहले आपके समक्ष आते हुए आरक्षक राजीव कुमार। जोरदार तालियों से इसकी हौसला अफजाई करें। आओ झुककर सलाम करें उनको, जिनके हिस्से में ये मुकाम आता है। खुशनसीब होता है वो लहू जो देश के काम आता है। राष्ट्रीय ध्वज उतारने की प्रक्रिया में अब आपके समक्ष आते हुए आरक्षक सुनील कुमार। जोरदार तालियों से इनकी हौसला अफजाई करें। सीने में जुनून और आंखों में देशभक्ति की चमक रखता हूँ। दुश्मन की सांसें थम जाएं, आवाज में इतनी धमक रखता हूँ। इस टोली के जोश और जज्बे को देखते हुए इनके सम्मान में चंद पंक्तियां कहना चाहूंगी। देशभक्तों से ही देश की शान है, देशभक्तों से ही देश का मान है। हम उस देश के वीर हैं यारो, जिस देश का नाम हिंदुस्तान है। अनुमति मिलने के पश्चात परेड कमांडर परेड की कार्रवाई को आगे बढ़ाते हुए मेरा आप सभी से निवेदन है कि राष्ट्रीय ध्वज को उतारते समय उसके सम्मान में कृपया अपने स्थान पर खड़े होकर राष्ट्रीय ध्वज को उचित सम्मान दें। प्लीज अपने अपने स्थान से। तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। आप सभी से निवेदन है कि अब ध्वज रक्षक टोली राष्ट्रीय ध्वज को लेकर इस प्रांगण से विदा होगी। राष्ट्रीय ध्वज के सम्मान में अपने स्थान पर खड़े रहकर उसे सम्मान दें। ध्वज रक्षक दल, बाएं से बाएं दिशा में उत्क्रमण, बाएं पुल। मध्य से धीरे चलो। रबड़ां लाइयां ना उ'नेंगी। तां बी में सारी मध्य से तेज। दे सलामी इस तिरंगे को, जिसमें तेरी शान है। सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक देहों में जान है। एक बार पुनः जोरदार तालियों से इनकी हौसला अफजाई करें। आज की ये खास शाम अपने आप में इसके लिए मैं अपना बटालियन कमांडेंट श्री अजय शर्मा और हमारा कार्यक्रम समाप्त हो गया है। जय भारत। हमारा कार्यक्रम समाप्त। एह् साढ़े वीर होर। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत। कनेहा लग्गेआ तुसें गी परेड दिक्खियै वीर जी? मजा आया, बड़ा मजा आया। मजा आया सारे जने। देशभक्ति जागी बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत। जेह्ड़ी अज्ज दी जेह्ड़ी परेड ही सुचेतगढ़ बार्डर उप्पर, एह् खत्म होई गेई ऐ ते बड़ा शैल लग्गेआ। ते अगर तुसें गी परेड शैल लग्गी होवै ते लाइक, कमेंट, शेयर करना नेईं भुल्लेओ। ते जय हिंद, जय भारत लिखना नेईं भुल्लेओ। जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।